बारी नीचे उतरिए, आइए एक बारी। आजा, बताऊंगा के बात होगी। अरे बेहूदी, माड़ी मोटी शर्म सै तेरै, हैं? के बात होगी जी, मैंने क्या कर दिया? पहले तो बड़ी बड़ी बात मारया करदी, मेरा बाप का इतना ठाडा ब्योंत सै, मेरी कोई बात नहीं मोड़ै। फिर आपने तो मना कर दिया था कि मन्नै मना नू ना करया था कि मन्नै किम्मे भी ना चाहिए, नू तो नाट्या ए माड़े से। तो फिर और के, आप मन्नै बेरा मजाक करण लाग रहे हो ना मेरे। मजाक नहीं करता, मोटा आला सौदा मैं नहीं करया करता, समझ में आई बात है? के कहण लाग रहे? ठीक कहण लाग रहा हूँ मैं, समझ में आई? इब क्यों तमाशा करण लाग रहे हो आड़ै? यार, इब तो मैं आपकी पत्नी हूँ ना। मेरी किम्मे पत्नी पत्नी कोनी। कहण का मतलब क्या है आपका? खांच दे बेसन तै। मन्नै कोई मतलब कोनी, समझ में आई बात है? ठीक है। मैं जाऊंगी। कित्ते जा, कुछ करे। ना, मन्नै छोड़ के मत जाओ। अरे तन्नै लेके जाऊं भी कड़ै का, के मुंह दिखाऊंगा गाम में, के मेरी माँ नै जवाब दूंगा मैं? तो फिर आप पहले कह देंदे या बात, मैं कित जाऊंगी, मेरा के रहा है? ना। अरे पहले नहीं कही तो इब कह दी कि मैं दो पीसे लेके आऊं ना, तो मेरे तरफ फोन कर लिए और मैं तन्नै लेण आ जाऊंगा। नहीं मन्नै भूल जाइए, बता दिया तन्नै। तो म्हारे घर का तो हालात आपनै अच्छी ढाला बेरा है। कित तै देगा मेरा बापू पैसे? उन्नै तो मुश्किल तै हाथ पीले करे हैं लोगां पै पैसे ठा के नै। ओए कर्जा मुश्किल तै पाटा, मैं हाथ जोड़ूं, इसा जुल्म मत करो। हाथ जोड़न रहण दे घणे, समझ में आई बात है? हाथ जोड़े तै पीसे ना आवे। खंदा दी नांगी बूची, माड़ा मोटा तो करया ए कर, तेरी तो धक्का दे दिया, हैं? दे के गेड़े पर ले जा। मन्नै ना बेरा था आप इस ढाल व्यवहार करोगे। मन्नै भी ना बेरा था रे, मन्नै भी ना बेरा था थम इतना बड़ा नंगड़पना दिखाओगे। तो जब तो आप भी अर माँ जी भी नू कहदे, हमनै सुखी छोरी छोरी चाहिए। अरे फिर सुखी छोरी की कहते, सुख का मतलब नू कोनी, किसे की जात ए नहीं पूछे, किम्मे भी ना। देखो घड़ी, गूठी, चैन किम्मे तो दिया करे माणस, फर्नीचर दिया करे। मेरी बात सुनो ध्यान तै, मैं आपके ब्याह दी ना, मैं दिहाड़ी मजदूरी कर लूंगी आपके घर में जाकर ना। अरे, कसम रही थी। मेरा और नाम खराब करवा दे, हैं? दिहाड़ी मजदूरी करेगी, लोग क्या कहेंगे? अरे इसकी बहू देवा जान लाग रही, दिहाड़ी मजदूरी करे है। अब मैं कित जाऊंगी, ना जा सकती मैं मेरे बाप के घर उल्टी। घरां तो मैं भी ना ले जा सकता तन्नै। ना, मन्नै छोड़ के मत जाओ। मेरे घर में ना हो लिए, बता दी। मन्नै छोड़ के मत जाओ। मन्नै छोड़ के मत जाओ। ढूंढ रहे ना, ढूंढ रहे ना, ठीक है? मन्नै छोड़ के मत जाओ। मैं आपके हाथ जोड़ूं, सुनो तो। मन्नै छोड़ के मत जाओ। मैं आपनै छोड़ के नहीं जाऊंगी। बंद कर खिड़की नै। मैं कित जाऊंगी? सुनो तो, सुनो के, सुनो तो। हो जा। मैं कित जाऊंगी? देख ले। कौन आपके सिवा? मन्नै छोड़ के मत जाओ, मत जाओ मन्नै छोड़ के। कित जाऊंगी मैं? क्यूकर बड़ूंगी अपने बाप के घर में? इसे के जुल्म करे थे मैंने कि एक गरीब की बेटी होना पाप है? क्यों? इसमें मेरा क्या कसूर है कि मैं गरीब के घर पैदा हुई हूँ? मत जाओ मन्नै छोड़ के। सुनो। के मुंह लेके जाऊं घर में? के कहूं बाबू तै कि तेरी बेटी एक दहेज के लालची में ब्याही गई थी, कि तन्नै तेरी बेटी ताईं कुछ धन कोनी दिया, जो तो तेरी बेटी छोड़ दी उसने बीच रास्ते में मरण खातर। पर तेरा बापू इस बात नै सहन कर लेगा के? ना, ना, मेरा बाबू तो जीते जी मर जावेगा। के होगा उसने? जो टूट जाएगा तो जिस बाप की जवान बेटी फेरां के बाद नू छोड़ दी जावे बीच रास्ते में, के रह जा उस बाप तो। इसतै बढ़िया है कि मैं अपनी जान को, अपनी जान खो दूं मैं। जा छोरी, किस तरह भाजी है? ए, ए बावली है। छोड़ दो मन्ने, मर जाण दो। के करण लाग रही है? बस ये करण लाग रही हूँ, मन्ने छोड़ दो। ये तोड़ना पहले। मन्ने छोड़ दो। किमे बात भी हुई होगी, न्यू किस तरह दुल्हन के लिबास में मरण जाण लाग रही, के बात होगी? मेरी दुनिया उजड़ गई, मेरे तो मरण के सिवा कोई रास्ता नहीं। मरणा कोई समाधान ना होंदा, कोई भी बात हो, हम मेरे तै बता दो। ये बताओ, बाप ने बड़े रंग चाह तै ब्याह करया था मेरा, मेरे बाप की गलती क्या थी? बस इतनी तो गलती थी ना कि उसने मेरे तै कुछ दहेज ना दिया, उनके मन की ना करी। अर जब मेरे बाप देखण गया ना, मेरे बाप ने साफ साफ कह दी थी, मेरे धोरै सुखी छोरी। अर फिर भी वो मन्ने बीच रास्ते में मरण खातर छोड़ गया। तो कोई दिक्कत कोनी। अर तू न्यू कर, मरे ना, यो समाधान ना हुंदा। Our new कर, मेरे गेल चाल, घर ने चाल अपने। मैं कित जाऊंगी? आप न्यू बताओ ना, गरीब की बेटी होणा कोई जुर्म है के? गरीब की बेटी का कदे ब्याह ना हो सकता के? गरीब की बेटी ने कोई अपना ना सकता के? लाडो। के कसूर था मेरे में इसा? के कसूर था मेरा इसा? मन्ने मर जाण दो, मन्ने मत रोको। बेरा कोनी कितनी बेटी है दहेज प्रथा के बलि चढ़ेंगी। अरे आज या तो मन्ने बचा ली। अरे इस देश में, इस संसार में के बेरा कितनी बेटी हैं जो मरण लाग रही है। मन्ने मर जाण दो। ना लाडो, ना, ठीक देख। मेरा कोई ना कोई, मेरा बाप जीते जी मर जाएगा मन्ने इस हालत में देख के ना। मैं आपके हाथ जोड़ूं, मैं आपके पाँव पकड़ूं। ना लाडो, देख, ना, मरणा कोई समाधान ना हुंदा। तू न्यू कर, मेरे गेल चाल। अर ठंडे दिमाग तै सोचिए, तेरे बाप का नी सोच, तेरे बाप का के हाल होगा तेरे बाप का, हैं? उसने ब्याह था के तू घाल ली थी, लेकिन न्यू तो देख, जब तू मर गई तो उसका के हाल होगा, उसका कौन है? तो कित जाऊं? कोई सहारा कोनी मन्ने। सहारा क्यों ना? इंसानियत के नाते मैं अपने घर ने लेके जाऊंगा तन्ने। अर चल, मेरे गेल चल, चल, ठंडे दिमाग तै सोचिए। आजा, आजा। मेरा ना फोन भी ना उठाया, कित गए? आगे। हाँ, फोन भी ना उठाया हमने तो, क्यों? फोन तो मैं घर ने भूल गया था। यो के है? कुछ कोनी, समझा। कुछ कोना? ले, तो कौन है या? जाए ते फोन ना उठाया के मेरा? अरे सुन तो ले बात पहले। के सुन ले, दिखण लाग रही है तो, आंधा आदमी ने भी दिखण लाग रही है, अब दूसरा ब्याह कर लिया। अरे सुनेगी के, बात तो सुन ले। खेत में जा रहा था मैं तो। हाँ, खेत में पागी, कोई गुड़िया थी पड़ी पागी। सुन मेरी बात, खेत में जा रहा था और जो कुआ नहीं है क्या अपना वो स्कूल वाला, उड़े मरण लाग रही थी। तो किस किस के दुख मेटोगे? जो बावली। अनाथ आश्रम थोड़ी ना किसी ने भी ठा के घर ने लिया हो। और कौन है, कित की है, बेरा थमने? क्यों गले में सांप घालण लाग रहे बिना काम? नाच कटे मना हाथ रमे। मेरे उसमें आप रोळा मत करो, मैं चली जाऊंगी आड़े ते। कित्ते कोन जाणा? रुक एक मिनट, मेरी बात तो सुन ले। भागवान, जो मन्ने नजारा देख्या ना खेत में, मन्ने मंजूर ना था, इस करके मैं इसने घर ने लिया आया। इसा के देख लिया, बताओगे किमे? अरे 70 बार बता दी, अपने स्कूल वाले कुएं में मरण जाती है। मरण जाती? हाँ। पर न्यू क्यां खातर मरण जाती, के दुख हो गया इसा? और वो भी लाल जोड़ा पहन रही है। हाँ, अरे इसकी पूरी सिचुएशन सुनेगी ना तू, खुद रोण लाग जाएगी तू। अगला दहेज के चक्कर में इसने खेतां में तार गया। इब या कित जाएगी? अरे घर ना कौन है इसका? एक बाप सै, ना माँ, ना भाई, ना भाण। तो फिर मरणा ही सॉल्यूशन थोड़ी ना है, अपना बाप धोरै चली जाती उल्टी। या ए तो बात मैं कहूँ हूँ। अरे भागवान, एक दो दिन आप रुके और ठंडा दिमाग हो जाएगा, फिर चली जाएगी। इसका बाप नहीं बुला लेंगे आप? राख तो लेंगे आप, पर आज का टाइम में तो हमने बेरा ना किसा टाइम। मेरा बाप कोनी उठ पावे, मेरा बाप मर जावेगा मन्ने तो देख के। मन्ने तो मर जाण दो, मैं किसी के घर में कलेश ना करवाऊं। ना, ना, पागल किसी बात करण लाग रही है। इब तू म्हारे घर ना आगी ना, बस मैं तो एकदम तै न्यू डर गई कि भाई लहंगा चुन्नी पहन रही है, के बेरा के बात है। और बात तो मेरे के लिए होगी, किस्मत इसी लिखी थी परमात्मा ने। बचपन में माँ गुजर गई, हमने भाई नहीं दिए, इकलौती बनाई बाप ने, इतने दुखां ते पाली मैं। क्यों? बचपन में माँ बीमार थी, सारा घर का धोळा बाप ने माँ ऊपर लगा दिया। मैं हाथ जोड़ूं, मैं किसी की परेशानी ना बनना चाहती। मेरी किस्मत बहुत माड़ी है। बस तू ही कित्ते कोन जा, तू ही म्हारे घर ना रहेगी। और रही बात तेरे बाबू के धोरै जाण की, तेरा जी करै ना तो तू चली जाइए, अर नहीं तो फोन नंबर तो बेरा होगा ना, तो फोन कर लिए, हम अड़ै बुला ल्यांगे। जो भी बात है घर में बताणी जरूरी होया करै। ना, बस मेरा पहले हार्ट अटैक का झटका आ रहा है, जे कुछ हो गया तो मेरा कौन है इस दुनिया में? तो उसनै इस बात का बेरा लागैगा जे मरे, उसनै तो नू भी ना बेरा कि मेरी छोरी कित है। अर पागल, मरणा ही सॉल्यूशन थोड़ी ना होया करै, समाधान होया करै किसे बात का। सुन, इब ना तो कोई सवाल जवाब करण की, न्यू कर, तू कमरा में ले जा, जा। हाँ, चल, कमरा में के, चल, मैं फिर चाय बनाऊँ एक बार, चल। हे भगवान, कह दे किसी नै बेटी दइए ना, अर जब बेटी दे भी दे, तो उसनै खूब सारा धन दइए भगवान। के बात रै? बहू कित सै? फूक दे नै बहू नै। तो के हो गया? 70 हांडै इसी सी बहू मेरै आगै पाछै। किमे बात भी हुई होगी, बोलेगा। नंगर सै 44 शेर, छोड़ आया, लेण देण किमे था कोनी नै, मुश्किल तै पैंडा छुटा आराम तार के नै, मेरे तो चेपे नै होगी थी। उसका बाप तो इतनी बड़ी बड़ी बात मारण लाग रहा था, ब्याह में मैं या गाड़ी दूंगा, इतना कैश दूंगा, कड़ै गई वे बात सारी? बोरिये थे सुसरे झूठे। हे भगवान। ताई भी नू कहेगी ना, हमनै किम्मे नी चाहिए, हमनै किम्मे नी चाहिए। माड़ा मोटा तो सारा दिया घर आगल्यां नै। अब भाई, माड़ा मोटा तो करणा ही पड़ेगा, देख, लोक दिखावा। या बात तो मन्नै कह दी थी जी, देखो, हमनै किमे चाहिए नी, बाकी थारी बेटी सै, जो कुछ भी लेणा देणा करोगे, थारी बेटी तै द्योगे, और साफ सुथरी बात कुकर कह दूं। तो फिर दे दिया ना बेटी तै उन्नै, धक्का दे दिया, मेरे गेल तै दी, धक्के थे उनकै और के था। इब तू उसनै छोड़ आया? और गेल ले आऊंगा, सिर पै पीपली धर के ताण की बाट देखै थी के तू उसकी? ठीक करया बेटा, बाट तो के बेरा मैं देखूं थी, पर तन्नै जो काम करया है ना, बढ़िया करया है। बस नाश जा रहा देश का जमा जमा। सही कहण लाग रहा है। पहला नू कहा करदे, झूठ बोल दे ना तो वो माणस मर जाया करदा। अर आजकल बुखार भी ना चढ़ै। के बुखार चढ़ा था, ढळ गया है। बता, इतनी बड़ी बड़ी बात बोली, अर देण लेण की किमे सो ही ना भलाई। अच्छे माणस हैं। इसतै पहले रिश्ता आया था ना, खूब बढ़िया था वो, थोड़ा रंग ए सांवळा था अगली का। ना, मेरै बहू पसंद कोनी, सरकारी नौकरी लाग रहा था उसका बाबू। तो बेटा क्यूं चिंता कर रहा सै? इब के बात होगी, किमे ना बिगड़्या। देख, इब का जो रिश्ता करूंगी ना, दाऊं देख भाळ के, अर जो अपणी बात होवेगी, वो पहला खोल कर ल्यूंगी। देख ली मन्नै तेरी जिसी खोल करै सै, कुत्ते मुत्ते मातरी खोलां मैं, अर मैं ले आऊंगा इब कै। ओ, डट जा, मन्नै शिक्षा दी होगी ना, उसे का असर सै यो, जो मन्नै तेरे तै बता राखी सै। अपणा आप तो तू करण आळा है, घणा स्याणा ना बण्या कर। बेटा मेरा ही कुहावैगा तू। तो फिर छात पै कूद जाऊं, तेरा बेटा कुहाऊंगा तो? शान कर दिया के जाम के? देश जामै सै, देश पढ़ावै लिखावै सै, देश जवान बाळकां नै करै सै, बता। तो तन्नै कोए न्यारा काम कर दिया? इस दिन खातर ना जाम्या था, के नंगड़ अर भूखे घरां की ल्याके उरै बिठा ल्यूंगी। ठीक सै कि मैं सारी खर्चा तेरी गलती सै, मैं बता दी है। हाँ, अब तो मेरी गलती काटेगा। काम होया करै, मुंह फोड़ के कहो रे। सारा घर माड़ी मोटी गूठी चैन, किमे तेरे भी झुमके, पजेब, किमे कह रे फर्नीचर की कर, म्हारै तो सारी चीजां ही मौज है जी। म्हारै तो गाँव उतर तो यो ही रट्टा था अगले आगे, फिर क्या ना दे दिया अगले। रहण दे, उसके बाप की के फूट रही थी के? उन्नै दिखदा कोन्या, भई छोरी ब्याहवां सां, तो ये चीज तो देणी पड़ै सारी। उधर देणी पड़ै सै, नंगड़ तो हम थे नै, इसे नंगड़ हम टकराएगे। डट जा, हम क्यूं सां नंगड़? पर जो भगवान का दिया सब किमे सै, तो इसका मतलब यो थोड़ी है भई बहू आवैगी, बा खाली हाथ आ जाएगी। ये तेरी बड़ाई ये लेके बैठेंगी, तू मेरे आगे अपणा आप की बड़ाई करण लाग रही सै। किमे बड़ाई ना करती, तू नंगड़ बताण लाग रहा है ना, जिब कहूँ सूं। अरे ठीक सै भाई, मन्नै तो जो करणा था ना वो कर दिया। इब देखूंगी तू कौन सा हूर की परी ल्यावैगा अर खजाने की पोटली ल्यावैगा। मैं मेरे दिमाग के घोड़े चलाऊंगा ना जिस टाइम पे, उस टाइम पे बात ए न्यारी होगी। तू तेरे बहू भी बढ़िया आवैगी, उसतै सुथरी आवैगी अर फुल मोकळा माल लेके आवैगी, धन का भर दे ही करणा, बता दी। ठीक सै, तो मैं भी तैयार बैठी सूं, थाळ लिए आरती उतार के घाल ल्यूंगी भीतर नै। मैं भी तो देखूं कितने पाँव सैं मेरे बेटे के। ले आऊंगा। ले आऊंगा। इब नू बता, कड़ै छोड़ के आया सै उसनै? तू मेरे निंदे ने कित्ते जाओ, हमने किए से मन तार दिया, मारे दे के धक्का। मैं ठा दूंगा इन्हें। ये इबनू पर ध्यान देंगे, जाड्डे तो गए। आज देख ले कितने घाम हो रहा आज। तो फिर क्या हो गया? तो जाड्डे गए ना है भाई, बारिश होई सै ताजा ताजा। अरे भाई, इस स्कूटर ने बदल लेना है। बावला के बदल्या करेंगे, सही चीज है यार, इब ये आवां के। भाई देखिए, तो मैं भी नौकरी लाग गया, एक काम करूँ हूँ, मेरी सैलरी पे लोन लेके है ना, एक बाइक दिवा दो तेरे ताईं। मन्ने इसा लागे मेरा भाई बड्डा हो गया। हैं? भाई, बड्डा आज तो ती मैं दवांदा हूँ, आज तू नू कहे तन्ने दवा दूं मैं। तो भाई, कति खटारा बन रहा है यो। भाई, चल, हाँ। एक बात बताऊं? हाँ। अपना बाबू का घणा दिखावा ठीक कोनी। दिखावा के था, जरूरत की चीज सै, ले आवांगे तो अपने काम आणी है। इन्ने में टाइम पास कर लेंगे आपां तो। भाई। घर चाल रहे हैं बढ़िया। और न्यू करिए, तू ले आइए, और स्प्लेंडर ले आंदा, बुलेट ले आइए। ना, ना, बुलेट का तो खर्चा ना पाटेगा। भाई, एक बात बता। ये छोरी कुण आ रही है? बस इसी तो के बताऊं कहनी, बस न्यूए है। बाकी भाई, 5-10 दिन का तेरी भाभी तै कह के आसरा दे राख्या है। मैं तहकीकात करण लाग रहा हूँ, या तो किमे बतांदी कोनी, क्यों या न्यू चाहवै है, जे इसका बाबू ने बेरा लाग गया कि या न्यू न्यू है, तो भाई वो खामखा मर जाएगा। के मैटर है? दूसरी बात, किसे टाइम देख लो, इसके चेहरे पर उदासी उदासी पाऊं मन्ने तो। न्यू बता ना, अरे जो छोरी फेरे करके और अपने धणी के गेल आवै है, के के सपने लेके आवै है, और जब वो बीच सफर में उसने तार ज्या है, तो के बने उसके गेल? अच्छा रे भाई, इसे लोग भी इस दुनिया में? दुनिया में रे, तने बेरा ही कोनी। अखबार पढ़्या कर, कितनी भाण, कितनी बेटी है, कोई मर ज्या है, कोई जल ज्या है, कोई कुआं में पड़ के, कोई किस तरह, कोई किस तरह। भाई, बुरा हाल है देश का। भाई, पहले तो लोग है ना, न्यू सोचे हमारा छोरा रिश्ता हो जावे, जिसका रिश्ता हो जाए है, फिर वो न्यू बना दे हैं इसमें। कोई ना, चल, तू दिमाग पे ना ले, जो बाबा ने चाही ना, अच्छा ही होगा। चलो ठीक सै, कोई ना। एक बात सै। हाँ। गूंद तेरे भी लाग गया ना। भाभी ने बनाया था। हाँ, प्योर देसी घी में। जब्बे तो। तो भाई, तू भी खा लिया कर, मैं नाटूं तने? खाऊं तो मैं भी हूँ। हाँ, फिर तू जली जाओ है ना थोड़ा थोड़ा मेरे ऊपर। चल, ठीक है, कर ले तैयारी, आज जागा ना? हाँ, ऑफिस में तो जाऊंगा भाई। चल, ठीक है, कर ले तैयारी। ठीक सै। तो जो मम्मी मैं मंजू। हाँ, बेबे। तेरे ती मैं नाटे थी अक मैं पाथ आऊंगी गोबर, बता, तू भी मानना नहीं है ना। तो फिर के बात होगी, कई दिन का कट्ठा हो रहा है और घर ना हुए कई काम हो जाए हैं, मैं पाथ जाऊंगी। पागल हो रही है के तू? सारी हाण काम का लागी रहवे है, 24 घंटा काम काम भी नहीं होना चाहिए, तो आराम भी जरूरी है पागल। आराम करूँ ना, जितना मन्ने करना चाहिए। और इस देही का के बनेगा, काम करे तो कोई माड़ा ना होया करे। पागल, के छुपाण लाग रही है मेरे ते? सारी बातां का बेरा मन्ने। और तू सारी हाण काम में बिजी रहवे है ना, तू इस मारी बिजी रहवे है अक ताकि तेरा ध्यान बट्या रहवे। कई एक दिन याद रखेगी, एक न एक दिन तो भूलनी पड़ेगी ना। बेबे, किसी बात करे है, इसी कोई बात ना है। तू भी बेरा ना के के सोचे जाए। मैं तो बहुत खुश हूँ और सारी हाण हंसती रहूँ हूँ, फिर भी बेरा नहीं क्यों नाराज लागूं तने। मंजू, या झूठी हांसी है ना, किते और दिखाइए। इतनी तो समझण लागी मैं तने, के तू दिखाणा चाहवे है और के छुपाणा चाहवे है। और तू मन्ने बड़ी भाण समझ, माँ की ना जाई है तो के बात होगी, हूँ तो भाण तेरी। हाँ बेबे, माँ के पेट ते तो बढ़ के धर्म का रिश्ता होया करे, जो तू मेरी धर्म की बाहण बन रही है। पर सुनीता, तने तो बेरा है ना, ये बात सैली ही न्यू दिमाग में ते लिकड़्या ना करे। बाकी मैं कोशिश करन लाग रही हूँ, भूल जाऊंगी। कोशिश को ना, भूल जा, हंसमुख रहा कर पागल। जो बीत गया, वो बीत गया। अच्छा ठीक है, तो तू न्यू कर, आ तो गई, तू तो ये गोसे उथल दे, मैं ही पाथ दूंगी। हाँ, मन्ने बेरा, मन्ने भी काम का लगा लेगी तू अड़े, है ना? हाँ, जा, जा। एक बात तो है मंजू। हाँ? तेरा आए पाछे ना और भी घणा काम करण लागी मैं। सही है, फिर काम और करते बैठ जाया करती, जी ना करया करता एकली का, आराम आराम तै काम करया करती। अरे हरीश। हाँ भाई। के बात भाई, तो किस तरह आज? वो काम जाके आऊँ था करने एक बारी। तू तो कई दिन में मिला यार, अर मन्ने तो राहुल मिला था, वो न्यू कहा शादी शुदी भी करवा ली तने तो। वो भी भाई एक नंबर का अखबार हो रहा है, हैं? सारा किमे छोटी सी बात हो, फलाण में न्यू हो गया, फलाण हो गया, उस तै बोरिया आदमी देख्या मैंने धरती पे। अरे एक बात बताऊं, अपना जितने क्लास फेलो थे ना, सारे में बढ़िया मैं तो उसने मानू हूँ। क्यों, एक दूसरे की खबर तो कुछ आई जा है ना, तो बेरा ना पाटे यार। अरे बढ़िया लागे है, लप्पन दूती है वो। हाँ, या बात तो सही। वो तो छोटे की आदत थी उसकी। लगा दे, उसकी उसका आग लगा दे, से बता। न्यू करे, आएगा, चल, तेरे भाभी का हाथ की चाय पियाऊंगा। ना, ना, फिर आऊंगा। के बात है? ना, मैं किते जरूरी काम जाऊं भाई। पार्टी तो डरे दिखे। अरे टेम आण दे, पार्टी भी दे दूंगा ना, टेंशन मत ना यार। अरे इसी प्यारी से इसी तने कॉलेज में पार्टी दी सी, देगा तू। वो बात अलग थी यार, उस टाइम पे माहौल अलग था, ये अलग है। चल तो भाई, बाट सै तेरी पार्टी की मन्ने। टेंशन ना मानना। सही कह रहा हूँ, ब्याह पाछा बदल गया है, देखो बदल गया यार तो। भाभी, हो गया खाणा त्यार? बस बने गई रोटी। भाभी, तमने बेरा है ना, 9 बजे मन्ने ऑफिस में पहुंचना पड़ा है। तो तन्ने न्यू भी बेरा कि घर में कितने काम हो जा हैं। अरे तो शुक्र मना कि मंजू है, भाज भाज के काम करवा दे है। फिर भी लेट हो गए? आज लेट उठी थी वा, उसकी तबीयत खराब हो रही थी, तो मन्ने ना जगाई वा। तो भाभी डॉक्टर के लेके जाओ, अरे अपना मेहमान है वा, जे उसको कुछ हो गया फिर? अच्छा, तन्ने लागे है कि मेरी बात तावली सी मान ले वा? अन वही गोली ले लूंगी, बस ठीक हो जाऊंगी। भाभी, बेरा उसका के पागलपन है। पागलपन तो सच्चा है, ठीक है, उसके गैल जो बीत रहा है ना, उसे नै बेरा है। Our new कहा करै कि जिसके गैल जो बीतै है ना, उस आदमी नै बेरा होया करै कि दुख तकलीफ के चीज होवै है। तो भाभी, उसनै न्यू समझा, जो उसके भीतर में गम है ना, आपकी जुबान पर ल्यावैगी, जिब तो उसका समाधान करांगे। वो भीतर भीतर घोटी रखैगी, तो बिन के बेरा पाटैगा, ना न्यू बतांदी कित की सै, ना न्यू बतांदी कित यो हादसा होया है, कौन अगले माणस। या बात मन्नै कई बार पूछ ली, अक मंजू तू कित की है? तेरे बाबू तै तो एक बार फोन करके बता दे, नंबर तो याद होंगे। इसी पागल तो कोना कि इसका नंबर याद कोना। बस एक बात कहवै कि ना, मैं कोन जाती। पागल भाभी, बहुत अच्छी है या, सुंदर दिखण लाग रहा है। बस मैं तो भगवान तै यही प्रार्थना करूँ कि इसका बाबू जित भी है, ठीक ठाक रहवै। कोई ना भाभी, सब कर्मां का लेख होया करै। इसमें माड़ी बण गई तो अपणा घरां जितने दिन रहना है, बढ़िया ढाल राख लियो, मैं तो या कहूँ। अर मैं खुद, अगर ये थोड़ा मोटा भेद बता दे ना, तो मैं खुद तलाश कर लूँ इसके बाप कौन है। तो तेरा भाई ए कहवै है अक हम चाल पड़ांगे, अब तू बता दे एक बार, फिर बताती तो कोना। बस जी करै है ना जब रोण लाग जा, जी करै है जब हंसण लाग जा, न्यू कहूंगी तू हंसमुख रहा कर, पर बेरा ना। तो भाभी, तू इससे ज्यादा काम की ना कहा कर फिर। इसने काम की मैं कित कहूँ, काम की आपे लागी रह है। मैं काम करती हूँ तो हाथां में छुटा लेगी कि रहण दे, ले मैं कर लूंगी। सारा दिन मोटर बांधी राखै है काम की तो, और इतना सफाई तै काम करै है। मैं तन्नै कहूँ। के? के? बस बोलियो। कुछ ना, मेरी दुराणी आ जा और इसी ए आवै, इसे वर्गी सेम है। ताकि मन्नै काम ना करना पड़ै, कती महारानी की तरियां बैठी रहूं मैं। मैं बे जेल में ना जाणा चाहता, अर बेबस आदमी की जेल हो जावै है। मेरे भाई का मतलब के चाहवै तू, तेरे भाई की जेल हो रही है? सच में? हाँ, दोनों भाइयां टाइम तै रोटी मिल जाती होगी जब बात मारै तू। ओ भाभी, रोटी तो मेरे भाई नै पोणी आवै है, मन्नै पोणी आवै है। तो वो चल ठीक है फिर, मैं अपणा घर नै चली जाऊं फिर। एक महीना रह आऊं। ना भाभी, रोटी तन्नै पोणी आवै, सब्जी तेरा भाई नै बनाणी आवै ना। और तू न्यू जोड़्या कर, न्यू। आप तेरी इतनी मंद बुद्धि, तू बात करया करै फिर तू। तो भाभी मजाक। अरे, इतना लेट भी ना होंदी दिखा ना। के बात करणा है रे भाभी देवर? कि मैं नाम तो एक तो भाभी है ना, इसनै बेरा कोनी इसमें के नजर आ रहा है कोट में, किसे टाइम देख लो, यो पर रखा है। भाई, दो कोट और पड़े हैं, जाडे के हुए, फंसा लिया कर कोई यहाँ। एक बात बता दे रविंद्र, यो बेइज्जती करवाऊ है, कित्ते भी जा लो तो इस कोट का पीछा नहीं छोड़ता। इसनै एक न एक दिन जलाऊंगी साले नै, फिर छोड़ेगा। यो तो इसनै जला दिए, दूसरा पहर लूंगा। रविंद्र, महीना में दो तीन कपड़े लिया हुआ, देख ले तू। फिर इसका बाहर का काम है। फिर बाहर के काम तो हम भी लिया करो। अरे तो भाई, मान लिया कि तेरा ऑफिस का है यो, फिर ऑफिस में पहर रखा कर ना। या बात छोड़ दो, मैं काट दूंगा। हाँ। ठीक है। हाँ, ठीक है। दूसरी बात कर। सुनो, बता दे, बता। बात तो हमने भी करनी थी, तू कर ले फिर ना। तामिन बात करनी, मैं जाऊँ फिर? ना, ना। रुक जा, तेरी ये बात करनी है। तू बता दे, के करेगी? मैं बीसे की बात करूँ थी। के बात, तू बता दे फिर। एक रिश्ता देख लियो इस खातर, भाई घर में देवरानी आ जा, काम में हाथ बटवाण आली। अच्छा, एक बात तो है। के? मंजू आ पाछे नै तेरा काम में हाथ बटा रहा है, हैं? काम में हाथ कोनी, काम में तो ना करण देती। सारा लागी रहे आगा और घर में। देख ले, उनने किस्मत। ये बात थी कि भाई। सुन तो ले। हाँ। देख, एक बात तो है, संस्कार वाली है मंजू। हाँ, वो तो है, शुद्ध वो संस्कार तो दे राखे हैं, पर भगवान ने किस्मत तो अच्छी ना लिख राखी ना। वो कहा करै, जो सीधी सादी होया करै ना, भोली भाली छोरी, उसे गैल ही धोखाधड़ी होया करै और उसे नै धोखा मिल्या करै। और अगर हो 420सी, तो उनका जूते नहीं मरवा दे, जेल की चाकी नहीं पिसवा दे, पर सीधी सादी थी बेचारी, कि मैं ना कही। या बात तो सही है। बाकी एक बात बताऊं, किस्मत खराब होगी इसकी, ठोकर लगी थी यार। किस्मत तो इसकी बहुत अच्छी दिखे है। ना, इसी ठोकर तो भगवान किसी छोरी का नहीं लागणी चाहिए। तो भाई, या इतनी अच्छी है ना, कोई बढ़िया छोरा देख के इसके हाथ पीले कर दो, जितना खर्चा लगेगा आप लगा देंगे। अच्छा, और मन्ने छोरा भी देख रखा है, जब भी तो कहूँ उसकी किस्मत घणी अच्छी है। छोरा देख रखा है तो बढ़िया। छोरा भी ठीक है, छोरा में भी किमे कमी ना है, कदे न्यू सोचता हो कि छोरा में कमी है। तो अगले बात तो कर लो, कौन देख रखा है वो? पर देख, घणी देर तो हम गोल गोल घुमावां कोनी। तू एक अपना ना बता मेरे ते, तेरे पसंद है नहीं? भाई, थारा पसंद है? म्हारा तो हद से ज्यादा पसंद है। तो भाई, तावे इस बात का बेरा है। एक बात का तो तन्ने बेरा होगा, वो कहा नहीं करया करें बड़े बूढ़े कि रूप रोवे, कर्म खावे। हाँ। तो भाई, माँ बाप का मेरे पास तन्ने मेरे ते पाला पोसा है, नौकरी लगा है, मेरे खातर तामे माँ बाप सो, जो तामे मंजूर है, मन्ने मंजूर है। देख रविंद्र, इस घर में क्यां की कमी कोना, दोनों भाई नौकरी लाग रहे हो, सुथरी ढाल काम चल रहा है, बढ़िया तरिया खावा, बढ़िया तरिया ओढ़ा पहरा, कमी है तो बस एक देवरानी की है, वो आ जाएगी ना तो यो घर कति हरा भरा हो जाएगा। एक चीज बताऊं मैं तेरे ते, तन्ने इस तरीके ते बूझनी है ये मंजू ते, ताकि उसने नू नहीं लागे कि ये एहसान के बदले ना, देख, मेरा में इतनी हिम्मत कोना कि मैं उससे बात कर लूं, नू सोचेंगे ये तो फिर मतलब भी तो इसने किस मुंह ते बात करूंगी मैं? भाभी, इसने फिर एक बार थोड़ा ठीक हो जाने दो। हाँ। इसके दिमाग में जो भसुड़ी चल रही है ना, ये इस तरह निकल जाए ना। आराम ते रहने दे, आच्छा बोल्या कर तू भी, और फिर बात करांगे। और उसकी ओर ते हाँ होगी तो ही करांगे। ना, काल तो सत्संग में गई थी, ताई और गैल घाल ली थी। मखा थोड़ी घणी देर बाहर जागे ना तो दिमाग थोड़ा घूमेगा, हंस बोल लेगी लुगाइयां में ना, ध्यान बटेगा। तो वो सत्संग करवाऊं आड़ै मंदिर में 6-7 दिन का। देखती, मेरे तो इतना गुस्सा उठ जाओ, कौन इंसान था, एक बार मिल जा ना, फंस तो जागा ना। भाई, छोड़ो ना उनका। और भाई देख, तू शर्त भी हार गया आज। ठीक है। हैं? तन्ने शर्त लगाई थी कि तेरी भाभी घणी सोहनी है, मेरे लिए वो घणी सोहनी लिकड़ेगी। रहण दे, रहण दे, जिसी भी हो ना, मेरे हाथां की रोटी पोई पाई खावै तू। जाण दे इसने। देख, अपनी कोई बात मना ना करे। या भी कितना बढ़िया है ना, आजकल के बालक हैं, मिनट में। अरे माँ बाप ने ना बूझते इतना, भाई भाभी ने कौन बूझे? फिर दूसरी बात, आपां भी तो उसने दूसरा ना समझते, आपां भी तो प्यार प्रेम तै राखण लाग रहे हैं, बालकां की ढाल रहवै है, जो चीज मांगै वा मिलै अगले टाइम पे। एक ओड़ तो हरी झंडी मिल गई है, दूसरी ओड़ तो और मिल जा ना, तो लाडुआं का जुगाड़ हो जाएगा। चल इब आपां चलना। भाभी, टिफिन पैक कर दो इब। हाँ, हाँ। चाल, वो लेट होण लाग रहा है, रोटी बना दी उसकी, घाल तो दूं। किधर दिया? कंपनी आले भी ठग्गा ठोरी करे, 2 GB का रिचार्ज करवाया था और 1 GB में जै बोल जा, चक्करी लाग जा काटण फोन। राम राम जी। हाँ, राम राम। और ठीक सो? मैं तो ठीक सूं, कुकर राह भूल्या आज? इसमें राह भूलने कौन सी बात, रिश्तेदारी में तो आया। राम राम जी। राम राम जी, राम राम। क्यां की पुंजड़ की रिश्तेदारी रह रही है? रिश्तेदारी तो थारी छोरी गेल थी, वा छोड़ के चली गई। छोड़ के चली गई? किसी बात करो हो? ठीक बात करूँ सूं। चौधरण, मैं के सुणन ला रहा हूँ? ब्याह छोरी ने पूछर करा, आड़ै आणे से पहले मैं। जो कहन लाग रहा है ना छोरा, वो सही कहन लाग रहा है। वा तो जिबे चली गई, उसे दिन बोली, मेरे बाबू धोरै जाऊं मैं तो। ना जी ना, हाथ जोड़ू हूँ, ये बोल ना बोलो। मेरी बेटी तो मन्ने थारे गेल घाली थी, न्यू कुकर चली जाएगी? अर मेरी बेटी ने तो कदे बिना बूझे घर तै बाहर पां भी कोनी धरया। पहले कोनी धरया होगा, मेरे गेल गेड़े लेंदी तो पांख जाम गी उसके। दूर घरां ए कोनी पहुंची अगली। मेरे बाबू की याद आवे है, हैं? म्हारे घर क्यां की याद आवे है, वा उल्टी चली गई। नू बोली, मेरा कोई भाई ना, कोई और परिवार में ना, मेरा बाबू बाबू सै, अर बाबू बीमार रहे है मेरा, मैं उरा कोन्या रहती, मैं तो मेरे बाबू धोरै जाऊंगी। ना जी ना, मेरी बेटी मेरे घरां कोनी पहुंची, बता दो कड़े है, ना तो। चौधरी, हमने के बेरा? मैं बताऊं जी, हाथ जोड़ूं जी, ये ढोंग ढांग पाखंड आड़ै म्हामने ना करके दिखाओ, ठीक है? घरां ना पहुंची तो फिर हमने खा ली के वा? किसी बात करो हो, जब वा छोरी मेरे घर आंदी तो मैं उरे क्यां खातर आंदा? ना जी, न्यू कह दो मैं थारे गेल मजाक करूँ हूँ। बूढ़ा माणस, दिल का मरीज हूँ, यो मजाक नहीं उठाया चौधरी। मजाक तो तन्ने करया है, तेरी छोरी ने करया हमारी गेल्या। हमने नू कहे मजाक ना करे। तन्ने बेरा है, पूरे गली में नू पूछे है, छोरे का ब्याह करया था, बहू कड़े है, के जवाब दियां उनने हम? लोग पार्टी मांगे है, जात बचानी मुश्किल तो हो रही है। तन्ने तेरी भावे है, म्हारे कानी भी लखा ले, कम से कम गेल ले ल्यांदा उसने आड़े। ना जी ना, बिना माँ की बेटी है, उसने देख कर दोगा कोनी बेरा। हाथ जोड़ू, पाँव पकड़ू थारे, मेरी बेटी बता दो कड़े है। वा इंग्लिश में पढ़ण आली छोरी सै, उन्नू को एक का दो कोनी बेरा, देख के चल दिया टायर लाओ म्हारे। मेरे पाप करने की जरूरत कोनी, अपना चले आ जा। ये तेरा। ना जी ना, मैं कित जाऊं? ना जी ना। हाय माँ, यार नई समस्या जागी। जो वा घरां नहीं गई तो फिर गई कित? ये मन्ने के बेरा, मन्ने के सुपने में दिखा है भी मैं उड़ै सूं। वा ए तो पूछूं थी, कड़ै छोड़ के आया, कड़ै मुंह बाल्या उसका। मुश्किल हो जाएगी या तो, जिन्हें पुलिस रिपोर्ट करा दी ना, दोनों माँ बेटा घिल जावांगे। बावला हो रहा सै के, जिसी रिपोर्ट रापोर्ट करवांदी, तो इबने तो बात बेरा ना कित की कित जा ल्या, मरगी होगी। मैं बताऊं, मरी तो कोनी पावे, उसका किते ना किते चक्कर पावा किसे गेल, भाज गई होगी किसे यार गेल। हाँ, या बात तन्ने ठीक कही, नहीं तो नू बता, माणस नू छोड़ दे है। अरे चल, आपां ने तो वा छोड़ छाड़ दी, अपने बाप धोरै तो जा सके थी, पर ना, बेरा ना कित ठिकाने टोह राखे थे। यो भी आज आया, कोई फोन ना, लेना ना, देना ना। आज इसने बटेऊ दिख गया, छोरी दिख गई। ध्यान राखिए थोड़ा सा, कड़ै गाल में निकलदा किसे तै पूछदा हांडै यो। देख के आऊं मैं। हाँ, जा। हे भगवान, इब तू टेकी राखिए, जो भी है, बस बेरा ना लागे किसे ने के करया अर के ना। करण। रामपाल, आ जा। हाँ भाई करण। आज किस तरह गेड़ा मारया तने? अरे गेड़ा के मारया, संभाल्या हुआ मैं भाई, कै दिन हुए काम पे कोनी आंदा तू? के दिक्कत होई घर में? भाई, घर में वाए बस कई काम थे, मैं निपटा दूं, मन्ने तो फोन करया था। मेरे तो चिंता होगी भाई, मैं बेरा ना के दिक्कत होगी, मैं मिल तो कित आवां। चिंता की तो के बात थी, ये कई दिन हो गए ना, तो छुट्टी संडे की मारा थे, लगातार ड्यूटी पे थे, तेरे तू गेली ना था मेरे। सारे घर पर ठीक ठाक तो होंगे ना? घर पर सब मौज से, दाऊ सारे सही हैं। ले आई चाय। रुको, इन खातर ले आऊं मैं, ना, ना, मैं चाय पिया कोनी करता। कोई बात ना, लिया। ना, ना भाई, करण, मैं पीऊं कोनी, पी लेना। कोनी पिया करता मैं चाय। जा तो भाई। बेरा ना पटेंगे। अच्छा, अच्छा। पी लिया कर यार चाय। करो भाई। एक बात से, पार्टी में बैठने का सही कोनी, चाय पींदा ने, के मैं घूंट सूंट मारता ने, भाई। किसे ढाल का ही तो कोनी तू। चलो, छोड़ इन बातां तो, कोई बात ना। पिछाणी कोनी, सारी बात तेरे धोरै आऊं हूँ, रिश्तेदारी में से कौन है? बस इसकी भी के स्टोरी बताऊं भाई तेरे ते। अरे, इससे की वजह तो मैं आना ना पा रहा ड्यूटी पे। इसकी वजह तो कोनी आना पा रहा? हाँ। के बात से भाई सी? बात तो या है, मन्ने तो अपना कुआ नहीं है के स्कूल आला? हाँ। उड़े मिली थी या। अच्छा। मरण लाग रही थी उड़े, पड़न लाग रही थी उसमें कुआ में। मरण तो बचा के लिया मैं तो इसने। कौन सा भैया, कित की से? भाई मन्ने नहीं बेरा कौन कित की है। अरे बेचारी थोड़ी बहुत ठीक होई है, दाऊ बोलण चालण लाग गई है। अरे इब इसते बूझूंगा अगर बीत भाई सारी है, फिर तहकीकात करूंगा। भाई देखिए, कदे उल्टी पड़ जा कहानी, कदे तेरे दिक्कत हो जा भाई घर में। आजकल राखनी अच्छी बात कोनी न्यू, किसी ने पराई ने। भाई, राखनी तो अच्छी कोनी, पर आपां भी तो यार बाहर मार्केट में रवां हां, बेरा पाट जा है भाई कौन किसा है, कौन ना है। भाई न्यू से, तड़के ना लोग बात बनावेंगे, खामखा वाए बात से, भाई कौन ले आया, कित ते ले आया, और घर में एतराज होगा। लोगां की है रामपाल, लोग तो ऊं भी बात बनावेंगे, ऊं भी बनावेंगे। लोगां का काम है बात बनाना, पर न्यू कहा है, किसी के दुख में काम आ जाने, उसतै अच्छा कुछ ना हुंदा। भाई बढ़िया करया न्यू तो तने, भाई जिसने इसने सहारा दिया। अरे भाई तेरा स्वभाव बहुत अच्छा से, तू लोगां की मदद करे से। मैं तन्ने कहूँ या तावली ठीक हो जा और आपके ठिकाने पर पहुंच जा भाई। अपना के जा है रामपाल। ना, ना। तो भाई बस अगर विध मिल गया भाई, छोड़ आऊंगा। ना, ना, ठीक से भाई, बुला चुपड़ा के इसने पूछ ले भाई, कित की से, क्यूकर से, और भाई इसके घर में कौन कौन से। बूझ जाएंगे, इब तो इसका दिमाग भाई, इब 2-3 दिन तक दाऊ बोलण लग गई है। अच्छा, अच्छा। बोलण लग गई है, जब जाके बूझ जाएंगे। एकदम तो वाए बात से ना बूझी जा भाई। चलो भाई, दुनिया में भाई, बेरा नी कौन कौन दुखी से, किस किस के दुख से भाई। बाकी ठीक से, तो मैं तो मिलण खातर आ गया था ना, रोटी राटी तो रहने दे। अरे भाई न्यू है, तड़का तो आज ही काम पे भाई, कई दिन हो गए से, वो मालिक रोले करने लाया था भाई। कोई ना, मैंने बता रखी हूँ तो सारी बात है, बाकी के नाम है, कोई ना, तड़के तो आऊंगा मैं। चलो, इब तो मैं चालू हूँ भाई, ठीक से? ठीक है रामपाल। ठीक है भाई। हाँ, जोंदे ही, फिर तो आले होण लाग जा लत्ते सारे। इसी ठंड पड़े है। हम क्या? आशीर्वाद दे तेरी बहू ने। आशीर्वाद दे? बहू? हाँ। के बात ये है? बात पसंद नहीं आई? बावला हो रहा है के? क्या तेरे लिए क्या है इसने? तू बावली हो रही है। न्यू कर श्याणी, पकड़ एक बार। और भीतर बैठ कमरा में। नू बता। अरे, किमे परेशानी से के माँ? मेरे के परेशानी हुआ थी? तैं तो कहा था, मैं ल्याऊंगा, जिब देखिए, लोग खड़े खड़े देखेंगे, और धन दौलत कड़ै से वो, इसे तो भूखा नंगा घरां की बात ही है। तेरे तो गोड्यां में दिमाग सरक गया। सरकारी नौकरी लाग रही से, 10 लाख रुपये खाता में एफडी करवा रखी से, और फर्नीचर का नागे 5 लाख रुपये मेरे अकाउंट में गेरे से अगली ने। सच्ची? हाँ। फिर तुम मेरे ते पहला बतानी चाहिए थी ना। इसका आगे बता दूं के? आड़े भांडा फोड़ेगा सारा। तो इसने ल्याण ते पहला भी तो बता सके था, मुंह माथा फूक देता मेरा, इबने तो हो जांदा सब किमे गोल। तेरे ते इशारा तो दिया था उस दिन करमा, और फालतू बात मन्ने बतानी छोड़ रखी है, मेरे कामां का नजर लाग गया करे। ओ बावला, नजर भी बाहरल्यां की लाग्या करे, मैं तो तेरी माँ सूं, माँ की कदे नजर ना लागे। मैं तो सबे ते लकोया करूँ, चाहे घर का हो चाहे बाहर का हो, इस बात ना छोड़। नू बता, उसते सुथरी से कोनी? हाँ, या बात तने सौ की सौ कही, सै तो सुथरी उसते। फोन का मैसेज देख, पाटण न हो रहा अकाउंट। हाँ, होगे वारे न्यारे अपने तो। हाँ, मौज ले, रोज ले माँ, और पूरी सेवा ठाइए तू इसकी। ठीक है, से। या करेगी ड्यूटी, मैं करूँगा आराम। अच्छा रहा, इसका मतलब काम मन्ने करना पड़ेगा। नू तो माड़ा मोटा करवा देगी, ऐसी किमे बात ना है। फिर तो ठीक से, कड़ै नौकरानी बना के छोड़ दे बहू के चक्करां में। एक बात से माँ, तेरे तो मेरे नाके रोने पड़े रहे। रोने कोनी पड़े रे, नू बता, हर माँ नू ही तो चाहवै सै, बहू आवेगी, सेवा पाणी करेगी। अरे वा तो मेरे तै कहै है, तू इसकी सेवा पाणी उठाइए। फूक दे ना सेवा पाणी नै, बिना दिन खाता में टंडे ही लाख रुपये बोल्या करेंगे, हैं? के करेगी सेवा का? पीसे बढ़िया, सेवा बढ़िया? हाँ, है तो पीसे बढ़िया। चल ठीक सै, कोई ना, पहला भी तो करया करदी, इब भी कर ल्यूंगी काम। तो बस करे रख माँ तू, अर फालतू भेद नहीं देणा पलड़ी बात का इतना भी, कोई भी बात नहीं बेरा लाग जाए इसनै। तेरी माँ सूं मैं, बावळा है के, जो मैं किमे बात बताऊंगी। एक बात बताऊं तन्नै, आज है ना, तेरा मेरा सिर कते गर्व तै ऊंचा कर दिया। आज मन्नै नू लाग्गै तू मेरा बेटा सै। ईब तन्नै मेरा तो नीचा कर दिया था, इसका स्यामी लाग गई थी पै, पै, पै करणी, तो थोड़ा मेरा दिमाग नै काम कर दिया, मन्नै भीतर नै सरका दिया, ना तन्नै तो सारा खेल बिगाड़ दिया था एक मिनट में। तेरी माँ नै जाणै सै ना, अपणा आप प्यार तै बात कर ल्यूंगी मैं, उड़ा ल्यूंगी ना, चिंता करे। जाणू सूं माँ तन्नै, तू नू मत बोल्या घणी स्याणी, दो वो फिर भी भूखी सोवै। ठीक सै रे। और सारी हाण उल्टी उल्टी बात करणी है। मैं उल्टी करूँ सूं? और के करै तू? तू किमे है ना, दूध दाध गरम करके ल्या। ठीक सै। बढ़िया काम हो जाएगा ले। हरीश। कौन हो अंकल? हरीश तो कोनी आड़ै घर में। बेटा, उसकी माँ होगी आड़ै, बोल दे नै एक बार। अंकल, घर नै तो कोई भी कोनी, ना हरीश अर ना हरीश की माँ, अर मैं भी अपणी ड्यूटी पे जाऊं थी इब। बेटा, तू कौन है? मैं इस घर की बहू हूँ। किसी बात करै लाडो, इस घर में तो मेरी छोरी ब्याह राखी है मंजू, अर उसका अता पता कोनी बेटा। अंकल, आप के कहण लाग रहे हो? अर इसका ब्याह मेरी गेला हो रहा है, अर म्हारे ब्याह नै तो 10 दिन होए सै। बेटा, 10 दिन मन्नै होगे टूक खाए, दर दर भटकता फिरूं। मेरी छोरी का किमे अता पता कोनी। अरे इसकै मेरी बेटी ब्याही थी। अरे बेटा, मैं हाथ जोड़ूं हूँ, अक मेरी बेटी का किमे अता बताओ, कोई तो होगा भीतर। अंकल, शांत हो जाओ, और घर नै तो फिलहाल कोई कोनी। बेटा, के शांत हो जाऊं? छोरी का अता पता कोनी, एकला बाप हूँ, धक्के खाता फिरूं। आप मन्नै पूरी बात बताओ। बेटा, के पूरी बात बताऊं? मेरी बेटी ब्याह ठा के नै मन्नै हरीश के गैल कर दी, अर मेरी लाडो नै तो क्याहें का भी कोनी बेरा है, कदे मन्नै घर तै बाहर एकली कोनी काढी। अरे भाई, दर दर की ठोकर खांदी फिरै, बेरा कोनी कड़ै है। दर दर की ठोकर खाती फिरै है, अर आपनै बेरा भी कोनी वा कित सै। अंकल, आपका दिमाग तो ठिकाणे पै होगा, कदे भूल लाग रही हो अक इस घर में थारी बेटी आई सै। हाँ मेरी लाडो, तन्नै या बात ठीक कही है। जिसकी स्याणी बेटी घरां ना जावै, उस बाप का दिमाग ठिकाणै कड़ै रहेगा। अर बेटी, मैं तो एक बात और कहूंगा परमात्मा तै, हे मालिक, किते सुणता हो तो सेर दूध अर एक पूत जरूर दे दिए। आज वो मेरी बेटी नै एकला ढोंदा हांडूं, जो उसके भाई होता। अंकल, आप चुप हो जाओ, रो मत ना। अगर जे या ए बात सै ना, तो देखो, थम थारी बेटी नै ढूंढो, वा कित है अर कित ना है। बाकी इस घर में तो मैं ब्याही आ रही हूँ, अर इस घर के खातर जो मेरे फर्ज है ना, वे मैं पूरे करूंगी। आगे तै याड़ै आण की जरूरत कोनी आपनै। के करूंगा आगे तै, खाली झोली लेके आया था, आज भी खाली है। ए लाडो, कड़ै है तू? क्यों इस बाप नै जिंदे जी मारण लाग रही है? लोग तरह तरह की बात बनावै हैं, कोई किमे कहवै है, कोई किमे कहवै है। मंजू। राम राम जी। राम राम जी। कौन हो जी आप? और रोण किस तरह लग रहे हो? मैं न्यू कहूँ था जी। हैं? के दिखाणा चाहो सो? यो फोटो देखियो। फोटो? या फोटो? ये मेरी छोरी है जी। ये आपकी छोरी है? हाँ, देखी आपने किते? या तो मन्नै मेरा यार करण के घरां देखी है। करण? हाँ, हाँ, मेरा दोस्त है। कड़ै है? कड़ै? करण, आप रोओ ना। मेरी बेटी है। मैं ले चलूंगा आपने। मन्नै ले चल। अर वा कई दिन हो गए उसने, करण के घरां है, ना तो कुछ बताण लाग रही, ना कोई अता पता बतांदी। कड़ै है? ले चलूंगा मैं आपने। चलो, चलो। चलो, ये नहीं है। चलो। बस रोओ ना आप, रोओ ना। निशा, वो आदमी हाथ पैरां तै भी सही लागै था, अर शकल तै तो बीमार भी कोनी दिख्या मन्नै, पर उसका दुख अर उसकी तकलीफ उसके फेस पे न्यारी चमकै थी। अगर उसकी गेल्यां इतना बड़ा धोखा होया है ना, तो या चीज ठीक कोनी। पर करूँ के? अपणे मुंह तै तो ये बताऊँ कोनी। मन्नै किमे करणा पड़ेगा। निशा? तबीयत तो ठीक सै? क्यों बड़बड़ावै एकली बैठी बैठी? के करण लाग रही है यो? क्यों बड़बड़ाऊं हूँ? इब बेरा लग गया? आगे ना जा। ए, के हो गया तेरे? के भूत बड़ गए? हाँ, भूत तो बड़ गए। अरे आज इसे भूत बड़ गए कि इस घर में है ना, तो भूत और नाचेंगे गेली। दूसरा ब्याह हो रहा है ना। थम के सोचो हो? जिस सच्चाई नै तुम छुपाओगे, उस बात का मन्नै बेरा कोनी लागेगा? पागल हूँ मैं? ना, ना। अक मेरे थोबड़े पे किमे लिख रखा, किसने तो ज्ञान है कोनी किसी चीज का। ए, कौन बहका गया तुम्हें? सिर्फ सच बोलेगी। चुप है। कान मेरे ना भर रखे, कान तो तुम और लोगां के भरते हांडो। मन्नै तेरे तै ब्याह करया ना, ब्याह करण तै पहला भी या चीज पूछी थी, अगर तेरे मन में कोई बात है तो इब्बे क्लियर कर ले, उसके बाद में ब्याह करांगे। पर तन्नै के करया? झूठ। तो तन्नै भी पूरा साथ दिया इस तै। निशा, मैं तन्नै पसंद के मैं नहीं लाग रहा करने? तन्नै मैं ज्यादा झूठ बोल इसे प्यार नै ना चूल्हे में दे दे। बेटा, जिसा तू सोचै इसा किमे कोन्या। एक तो मन्नै बेटा मत ना कहवै, अर हाथ मत ना लगावै, थोड़ी दूर रह के बात कर, नहीं मैं अपनी हद भूल जाऊंगी। तो बात के सै, बात तो बता, न्यू तू सिर पे बैठ रही म्हारे। के कर दिया हमने ऐसा? बताऊं? अपणे मुंह तै ही साची ना बोलै के तू? इतनी चुप रहण आली लुगाई ना है। अरे थारी वजह तै, थारी वजह तै एक बाप दर दर की ठोकर खाण लाग रहा है। हमने दो दो जिंदगियां का नाश कर दिया। अर तू, ओ माँ के गुलाम है, तन्नै भी ना बताई एक बार भी। तेरी गेल्यां तो ब्याही आई थी मैं, पूछी थी ना तेरे तै सच्चाई। ना बोलो इबी। तो फिर कोई ना, गलती हो जा। गलती, गलती ना हो रही या। उस छोरी की जिंदगी नै ठीक कर देगा, उस बाप तै उसकी बेटी दे देगा उल्टी। वा कड़ै है, कड़ै ना है, न्यू बेरा तन्नै? मैं बोल ले ढंग तै, ढंग तै बोल ले, नहीं मैं। आपके घर चली गई थी वा तो। अपणे घर जा रही होती ना तो उसका बाप धक्के खाता ना हांडै। तेरे छोरे तै पूछ, कड़ै छोड़ के आया था। सच्ची बतावै अक मैं चप्पल काढूं? मन्नै ना बेरा कड़ै गई वा, मन्नै तो घरां जाण खातर छोड़ दी थी राह में। अर घरां ए गई होगी, चाल खेल रही मेरे गेल्यां में। चाल? अर तेरी गेल्यां? वाह, अर तन्नै न्यू भी बेरा है, वा छोरी कड़ै धक्के खाण लाग रही है, जीवै है अक मरगी। ईब तई थारै शरीफ छोरी पल्लै पड़ी थी, ठीक है, थमनै उसका फायदा ठाया है, अर बीच रास्ते में छोड़ी थी ना, पर मन्नै उस जिसी मत ना जाणियो, थारे पाछे लाल करवाऊंगी दोनों माँ बेटे के थाने में। अर ईब गई, बेटा, ठीक सै। थाने में जाण तै के हो जाएगा? के हो जाएगा? गलती होगी माँ। तेरे, तमनै वा छोरी न्यूए भेज दी, उसका के था? आदमी हूँ, तेरा माँ अपणा आदमी की दरखास्त ना दिया करै। थू, इसे आदमी पे। आई बात समझ में? दरखास्त नहीं, तेरी तो मैं फांसी तुड़वाऊंगी। निशा, बेटा हरीश, इब के करांगे दोनों? इब तो जो कुछ करेगी ना, पुलिस ए करेगी माँ। हाँ, एक रास्ता तो है, जाके मंजू नै टोह ल्यावां नै और उसके पाँ पकड़ ल्यां, वा माफ कर देगी। वा बढ़िया छोरी है, या तो माँ खतरनाक है। अर मन्नै है ना मिली थी एक दिन वा, वो कोनी के मेरा दोस्त करण, उनका घर हवा, मैं तो उस दिन अनजान बन गया, नजर चुरा ली, ज्यादा चुपचाप आ गया अर मना ल्याऊंगा मैं उसने। पर इसके गेल के मेरा ब्याह हो रहा है, उसके गेल तो ब्याह भी हो रहा है, सारे सबूत भी हैं। इसके गेल तो हूँ माला घाल के ल्याया था मैं पीसे का लोभ में। इब देख ले, मन्ने कोनी बेरा के करणा अर के नहीं। अर तन्ने के लागे सै, वा आ जाएगी अपणा घरां? तेरी काली जुबान ने चुप रख लिया कर माँ। इब टोक लगा दी, ठीक चल रहा सब में, सब में तेरी वजह तै होण लाग रहा सै यो। तो है ना, पिटण जोगा ही सै, मेरी वजह तै होण लाग रहा। बुआ कोनी मारे, मेरे ऊपर हाथ ठाण लाग रही। हाँ। ये बिल्ली की ढाल खड़ी थी। मारूं, अरे कि मैं भी देख लियो, इस छोरे ने कत्ते शर्म तार के धर दी, नू ही कोन देखदा, मेरी माँ सै के है, नू ही बोलण लाग ज्या, बेशरम कड़े का। उड़े जेल में चक्की पीसेगा ना, जिब बेरा लागेगा, देखी जाएगी मेरी तो। भाई रविंद्र। करण। ओह। हाँ, अरे, करण। हरीश। ले। आ जा भाई। तेरा उलाहना तार दिया मिठाई आला। ओहो, अरे मन्ने तो मजाक करया था यार। एक धड़ी मिठाई है, देसी घी के लाडू हैं, सारा कुणबा खाइए, तड़के चाह ले। मजाक क्यों होता है यार, तेरे तो भाई कालजे पे लग गया बात, हैं? भाई, उस दिन मैं थोड़ा तकाजा में था। अरे सुना के? ओहो, ये देख। आज सूरज किन्ने तै उग रहा है। भाभी। कई दिन में दर्शन दिए। मैं तो लिकड़दा बड़दा न्यूए ना हूँ। मैं थारा चाह पानी पीऊंगा, पाइया ढो किलो थारा बजट बिगड़ी जाएगा। इसी कोई बात कोन्या। और मैं तो जाए 2 किलो दूध लेवां इब तो। सुने। अच्छा। मिठाई किस खुशी में? अरे मैं बताऊं थारे, ब्याह करवा लिया, लुकमा लुकमा। अच्छा, यो मिठाई का डब्बा देके उलाहना तारण आए हो के? बुलाए तो कोन्या। देख करण, ज्यादा खा जा। इब नू नहीं कहा लुकमा करवाया है। भाई देख, हम तो नू ये कहांगे, तन्ने हमारा घर ना बड़न का रास्ता खोल लिया है यो। अरे तो भैया तो सुंदर दिखण लाग रही है। पर देवर एकले एकले क्यों आए? देवरानी ने भी ले आते। को सुने मेरी बात, चाह तो मंगवा ले, उस दिन यो चाह ना पी के गया। ए मंजू, चाह बनाइए दो तीन कप। नौकरी लाग रही तेरी देवरानी, ले तो आता, ड्यूटी बजा रही है ना। ओ, ले भाई, नौकरी वाली लिया आया। हाँ, खर्चा कोनी हो जाएगा के? जिठानी का सूट चाहिएगा, जेठ की चाहिए। ओ भाई, घणे है ना, हाय ना लगाओ, मेरा इसा माजन है, मेरा ना भाई, हम तो राजी हाँ, तू इसा ही निठल्ला है, ठीक हो गया, तेरे नौकरी वाली आ गई, ना तो भूखा मारता तू कोई इसने। बड़ा जंदिर तो। चाय पी ले हरीश। ले भाई। ले। ले ले। ले भाई, हरीश। कर ले काम मंजू। ले ले। ले। मन्ने तो पी थी इब। ले तो फिर भीतर पी लिए, मंजू दे दिए। और सुथरा निपट गया ना ब्याह तो? हाँ। चलो बढ़िया है। तो भाई आज, आज रुकिए हरीश। ना भाई, फिर कदे आऊंगा करण। अरे ये बात होगी रे, तबीयत तो ठीक है तेरी? हाँ, ठीक है। तो चाय तो पी ले। हाँ, बस पी ले। देवर, के बात होगी? भाभी, एक काम याद आ गया मेरे। देखिया, कदे भी आऊं नहीं। अरे थोड़ी देर तो बैठेगा यार, हूँ भाजूंगा यार। ना। भाभी, तम वो बिस्कुट भुजिया वो है और ले आओ, जाओ। अरे के खुआवेगा इसते? अरे तो यो लाडू ले आ, बिस्कुट भुजिया नहीं खुआ सकते? जाओ भाभी। फिर इसने काम याद आ रहा है, कोई काम याद आ गया, फिर कोई आ जाएगा। भाभी ठीक कह रविंद्र। यो एकदम किस तरह उदास गया, के चक्कर होया? ए भगवान, इतनी क्यों सोचण लाग रहे हो? थमने बेरा इसका कदी ना, यो नू ही भाजदा आया करे। कोई काम याद आ गया होगा, और कोई काम याद आ गया होगा, और ये तो शुक्र मनाओ कि मिठाई का डब्बा दे गया करना है। एक बात समझ आ कर करा कर गया, मिठाई भी दे गया, और बैठा भी कोनी, थोड़ी घणी देर। चल कोई बात ना, आपां चाल आवांगे, इसकी बहू का मुंह दिखाई भी घाल आवांगे, एक साड़ी दे आऊंगी, और क्या होगा। एक बात है भाई, किस्मत का धणी है यो भी। और सरकारी नौकरी वाली आई अगला का है। रविंद्र, हाँ? मैं जाके आऊँ। क्यों, तू घर नहीं रही है, ठीक सै? भाई, तेरे बाहर के काम के तो सामने कौन सामने? वो एक दोस्त था और उससे बातचीत करी थी, उससे बुझ जाऊंगा, देखो, हांडता फिरता रहे है, इसका अता पता। के कसूर है बाबा मेरा? क्यों जितना भूलण की कोशिश करूं, वे बात मेरी आंख्यां के सामने आ जावे है। आखिर क्यों आया वो इस घर में? भूल तो गई थी ना मैं सब कुछ। क्यों बता। मंजू, तू क्यां तै रोण लाग री? के बात होगी? कुछ ना। कुछ ना, इब ताई तो तू ठीक ठाक थी, बताओगी किमे के बात होगी? ये बात अच्छी बोली, तू चाह दे के आई है। बेबे, वो। के वो, वो? वो। बोल लगी किमे? वो आदमी वो ही था जो मन्ने सात फेरे लेके अपनी गेला लेके आया था, बीच रास्ते में मन्ने मरण खातर छोड़ गया था। कौन आदमी? क्यों बिठा रखा था वो घर में? तम मन्ने उल्टी भेज दो ना उसके। हरीश? पागल हो रही है। मंजू, तू के बात करण लाग रही है? इसमें तो हम जाणां, इसा तो नहीं काम कर सकता यू। सच्ची कहूँ मैं, मैं झूठ ना बोलती। वो ए है जो मेरी जिंदगी के लिए खेल गया और सारी उम्र खातर रोण ताई छोड़ दी मैं। तो तू पागल, उस टाइम क्यों ना बोली तू? चा दे के आई, अगर तन्ने पिछाण लिया तो तू उसे टाइम बता देती। क्या बोलूं मैं? आज भी वे थप्पड़ कानां में गूंजैं हैं जो उसने बीच रास्ते में मारे थे मेरे, और एक दहेज के कारण मैं मरण ताई छोड़ दी थी, मैं दर दर की ठोकर खाण ताई छोड़ दी थी। हाय पागल, तन्ने बेरा भी है, आज तन्ने कितनी बड़ी बात छुपाई है। अरे वो घर ना आ रहा था, कम से कम उसे टाइम बता देती कि यो है वो आदमी। ना, मन्ने डर लागे है, मन्ने उसकी गेल्यां कोनी जाणा। अरे, अरे, डर लागे तन्ने कि जान ते मारेगा? तू क्यों डरण लाग रही है फिर? मन्ने कोनी जाणा। पागल होगी के तू? मन्ने कोनी जाणा बेबे। कोनी भेजते? मन्ने कोनी जाणा। तू शांत हो जा। इसके मतलब वो जब भी गया के? वो भी अकड़ा रहा था, चा भी ना पी उसने। मैं करण तै बताऊँ हूँ सारी बात, तू टेंशन ना ले, तू खड़ी हो। तू दूसरे काम ना उठ्या कर। भाई, के करूं? आ जा तू। के हो गया? हो गया के? अरे इसने चा बेरा क्यों कोना पी? क्यां तै? क्यां तै के? अरे इस गेल्यां ना मंजू का ब्याह हो रहा था। अरे इस गेली? हाँ, यो ही था जो बीच रास्ता छोड़ के गया था। तो बावली, तन्ने उसे टाइम क्यों ना बताई जब वो आड़े बैठा था दुश्मन? तो यही बात मैं समझाऊं इसने कि उस टाइम क्यों ना बोली, के उसने जाण थोड़ी देते हम। तो डर गई होगी या? इसमें डरण वाली कुणसी बात होगी? आपां के मरे थोड़ी ना हां, जिंदे खड़े हां आड़ै, नू क्यूकर मार देगा आड़ै इसकै? अरे तन्ने बेरा है, अरे उसने बेशरम ने इसके कितने मार रखे थे उस टाइम पे, ये डर गई बेचारी, इसका कसूर कोनी। करण भाई, करण। यो, हाँ रामपाल। भाई, देखियो। बाबू। बाबू? बाबू? मंजू, मंजू, बेटी तू उरे। उरे। तू ठीक है ना बाबू? मैं ठीक हूँ बेटी, तू उरे। मैं ठीक हूँ बाबू, कती देख। फिर तू चला तो कती ठीक है बाबू। बेटा, मेरे घरां क्यां तै कोनी आई तू? घरां की सोच आंदी बाबू। क्यों बेटी? क्योंकि तन्ने ऐसे राक्षस गेल्यां मेरा ब्याह कर दिया, जिसने इंसान की नहीं, बस धन की जरूरत थी बाबू। मेरा बाबू बीच रास्ते में छोड़ गया मन्ने। मेरी बाबू। मन्ने एक बार भी कोना सोची बाबू, मेरे बाबू ने कितनी मेहनत से मेरा ब्याह करा था, एक एक पाई पाई जोड़ के ने। हाथ जोड़ा करता मेरी लाडो, कदे भी मेरी नाड़ नीची ना होण दिए बाबू। तू चिंता ना करे, मन्ने ऐसा कोई काम ना करे। मैं तेरी लाडो आज भी तेरी एक हाथ ऊंची नाड़ रख के आया बाबू। बेटा, फिर तू उरे। या तो बावली हो रही थी, मैं बताऊं थामने, और मरण जा थी। मंजू, मरण जा थी? हाँ, मरण जा थी, म्हारे खेत लागे उड़ै, और आख्या देखी के ये काम होण दिया करूं मैं, तो अपने घर ने लिया इसने। फिर अंकल जी, थमने ढूंढण की कोशिश ना करी के? थमने एक बार भी न्यू ना सोची, एक थारी जवान बेटी घर ते लिकड़ रही है? बावली बेटी, न्यू कह, कोशिश कोनी करी ढूंढण की, दर दर भटकता फिरूं। हालत देख इनकी। बेटी का हाल है, भगवान हो म्हारे नाम के, मेरी बेटी की जान बचा दी। ना, ना। अंकल जी, किसी बावली बात करण लाग रहे हो। अरे मंजू, संभाल तू तेरे बाबू ने। और रोओ ना, इब तो मिल गई ना थामने, रोओ ना इब, हौसला रखो। मैं कदे ठीक हूँ ना, मैं कदे भी क्यां की कमी ना महसूस होण दी, रहण नै घर दिया, खाण नै रोटी दी, पहरण नै कपड़ा दिया। बाबू, तू रो मत ना, तेरी लाडो, हाँ, तू ठीक सै। ठीक है। थम किसे बात की दिक्कत ना मानो, आराम तै बैठ जाओ, यो भी थारा ए घर सै। बैठ जा बाबू। बैठ जाओ। रामपाल, आ जा, आ जाओ। रविंद्र। मंजू, बेटी न्यू कहा करे, अगर भगवान एक आस छोड़े है, तो दूसरी पैदा करते हैं। तेरा भाई कोनी दिया भगवान ने, तेरे भाई के रूप में तन्ने ये भले माणस मिल गए। बाबू, भगवान ने क्यों बणाए आपां इतने गरीब? जब भगवान बेटी देवे था, है तो उसने धन क्यों नहीं दिया अपने? और बाबू, मैं तो अपनी जिंदगी खो लेती, पर ये भगवान है बाबू, भगवान है अपने नाम के। और बाबू, मन्ने अगले जन्म में भी तेरे घर में पैदा होणा है बाबू, पर भगवान से कह दिए, म्हारे ती धन जरूर दे, इसी दुर्गति ना करवावे म्हारी। ए बेटी, तू जिंदगी खोण चाल पड़ी, तन्ने एक बार भी न्यू सोचा कि तेरा बूढ़ा बाप क्यूकर जीवेगा? ना बाबू, सोचा था ना, तेरे बारे में सोचा था कि इब बाबू के घर चली गई तो गांव वाले के कहेंगे, अक ब्याही थ्याही छोरी घरां बैठी है, क्यों बैठी है? इसकी छोरी में कसूर होगा जब ये तो बैठी है ना। ना मेरी लाडली, ना, इतनी ना सोच। ना बाबू, मैं तेरी इतनी ना करवाऊं, कदे भी ना करवाऊं बाबू। इससे बढ़िया मौत ने अपने गले लगा ल्यूं। ना बेटी, मेरी बात सुन। इब अपने घरां चालांगे। हाँ बाबू। आड़े तो रहो। घरां चालांगे बाबू, घरां चालांगे। या तेरी बेटी है बड्डी, अपनी बाहण ते भी बढ़ के प्यार दिया इसने मेरे ती। एक बार मुंह में तै चीज काढते वाए चीज ल्या के दी है। कदे किसी चीज की कमी ना महसूस होण दी मेरे ती। मन्ने के बेरा कोनी, मेरी बेटी भूखी रह सके है, किसे ने न्यू कोनी बतावे अक मैं पेट तै भूखी हूँ। जुग जुग जी मेरी बेटी। तेरा बाप हो गया, मैं तो धन्य हो गया। बस बाबू। फिर मन्ने बाप वाली जो बाबू, तेरा कोई कसूर नहीं है। तन्ने तो बढ़िया लोग देखे थे, पर वे भीतर ते इतने काले हैं, हमने इस बात का थोड़ी ना बेरा था। रो मत ना बाबू, मैं तेरे खातर पानी ले आऊँ हूँ। न्यू ए 60 साल टाट मार ली तो माणसां की पहचान करनी कोनी है इतने। इतना जल्दी तो करेलिया भी रंग ना बदले, जो इन आदमी ने रंग बदल दिया। चलो, यो तो बहुत बढ़िया हो गया। सही हो गया। आज के नाम इनका बाबू भी मिल गया ना, देख मैं कितना घूम लिया उस चक्कर में। पर इब आगे करां के? मंजू ने तो बताई तो थी मन्ने। भाई, तेरी सहमति है उस बात में? भाई, तामे तो फैसला लो ना, मन्ने मंजूर है। बेटा, तन्ने बहुत बढ़िया करया, मेरी बेटी की जान बचाई अर इतने दिन ध्यान राख्या। इब हम बाबू बेटे इजाजत चाहवां। अंकल जी, किसी बात करण लाग रहे हो? यो तो थारा ही घर है, तो दो चार दिन रह जाओगे तो क्या दिक्कत हो जाएगी? आपने बेटा तो बहुत बड़ा एहसान टेक्या हमारे पे, पर इब जाना चाहूँ मैं बाबू गेल्या। एक बात बताऊं जी आपको, जान की बात इसी है जी। देखो, जिस दिन मन्ने मंजू बचाई थी, उस दिन चाहे भाण मान लो और चाहे बेटी मान लो, इसके सिर पर हाथ टेक दिया था। और जी, मेरा भी फर्ज बना है। मतलब? मतलब अंकल जी, मंजू का हाथ मांगां हम। हाँ जी, मेरे भाई खातर। इस तै मेरी और के खुशकिस्मती होगी, अक जिस घर में इतने बढ़िया आदमी हैं और उस घर में मेरी बेटी जा है। मंजू बेटा, तन्ने तो एतराज नहीं है ना? ना ना करिए लाडो, इतना बढ़िया परिवार नहीं मिलेगा। दबाव मत बनाओ जी, देखो कदे फिर गलत फैसला हो जा। मंजू की राय जरूरी है। न्यू तो बाबू मन्ने भी बेरा है कि इन तै बढ़िया परिवार ना है, पर बाबू अपनी औकात कित है इन गेला रिश्ते किसी बावली बात कर दी तन्ने या औकात आली। एक बाप बेटी दे दे है ना, तो सब कुछ दे दे है। और अंकल जी, हमने धन ना चाहिए, बस खाली बेटी चाहिए है। और वो कहे दहेज में, दहेज में हमने आपकी बेटी के संस्कार चाहिए और कुछ ना आपने जो संस्कार दे रखे ना, वो संस्कार चाहिए हमने। आपने तो मेरे मुंह की बात छीन ली जी। मैं तो न्यू कहण ने आया था कि मेरे पास धन नहीं है देण ने, फिर कहण का मौका ही ना दिया मेरे ती, तो सब किमे आप पे आप कह गए। सुख की बेटी है। थम किसी प्रकार की टेंशन मत लियो, जो उनने करया है ना मंजू के लिए, वो सारा बदला लिया जाएगा। हाँ, उनने सजा तो मिलनी। बदला तो लिया ही जाओगा। यो राक्षस है। मतलब, तू कौन है? इनने परां कर दो जी मेरी बेटी तै। ना, ये तो ना जाओ। अरे, अरे देश के लोभियो, अरे तमने इस मासूम का क्यूकर जीणा हराम कर दिया? ना, उस दिन तू न्यू ए जीभ लड़खड़ावै था के, जब वे चाहत रह गया, थोड़ी चना डटी के। अरे बेटा, एक मिनट, के कहता, के कहता, तेरी बेटी भाजगी? ये बोल बोले थे मेरे ती। के कहता, भाजगी? इसका दो चार और मार मुझे। शर्म आवे है, इसे इसे आदमी भी हो जाए धरती पे। अर मैं तो पाछे रह गई। जे ये थप्पड़ उस दिन लाग जाते ना, तो आज या नौबत नहीं आनी थी कि मन्ने दर दर की ठोकर खानी पड़े, मन्ने मरण ताई मजबूर होना पड़े। तो तू पाछे कित रह गई? वा कसर तो मन्ने पूरी कर दी इसकी। बेटा। प्यारी बहू चाहिए थी। बेटा, एक मिनट, सबतै बड़ी दोषी या है। न्यू कह रे, सांप ने के मारे, सांप की माँ ने मारे, तो दूध प्याण तै बच जा। कोई बात कोनी अंकल। गलती होगी इसने, गलती क्या करे के? जो एक छोरी की जिंदगी खराब करके धर दी तमने, धन के लोभियो। तू भी एक लुगाई है, जब तेरे बेटी होती है तो उस बेटी के लागे यो काम होता, तो कड़े मुंह दिखावे, कित दिखावे तू कौन है? सही बात जी कोनी ठावे, लपना। जी तो ऐसा करे मेरा एक बार पेटवा बीच क्यों? ना, गलती मांगण तै पहले अपना बेटे तै अच्छे संस्कार दे देती, जो एक बेटी की जिंदगी ना खराब करता। अरे एक बात बताऊं जी, मन्ने न्यू सुनी थी, अक जो औरत उठण पै आवै ना तो देवी बन सके है, अर गिरण पै आवै तो मन्ने कोनी बेरा था कि तेरे बरगी नागिन भी बन सके है। अरे नागिनां का तो ना अंकल, सिर्फ तन कुचल्या जाया करे। इनका इंतजाम मैंने कर दिया। अपने जेल में बैठ के ना चक्की पीसियो और रोटी खाइयो, ठीक है? अर मेरी बात सुन, मैं तो गरीब आदमी था, तेरा किमे कोनी बिगाड़ सक्या। फिर न्यू कहा करे ना, अक ऊपर लाठी में आवाज कोनी होंदी, अर वा जब पड़े है ना, तो बेभाव की पड़े है। इस गरीब आदमी की बददुआ है कि थारी जमानत भी नहीं होनी चाहिए। तो शेर ना सवा शेर भी तो टकराया जाया करे ना अंकल। अंकल, आपने उस दिन बताई थी ना मेरे को सारी कहानी, मेरा यकीन ना होया था, लेकिन जिस दिन मैंने इनतै पूछी ना, इनके मुंह पे वा बात साफ झलके थी। अब इनने कितने काले कर रखे, कितने काले चाब रखे हैं, दोनों माँ बेटा एक थाली के चट्टे बट्टे। सच्चाई तो लिकाड़े कोनी मुंह तै, तो फिर मैं भी इनकी माँ लागू हूँ दोनों की। सच्चाई तो उगलवानी आवे थी ना। बेटा। फिर बाट किस चीज की देखण लाग रहे हो? कर दो ना थाना। बेबे, पुलिस आण लाग रही है, फोन कर रखा पहले तै ही। इनकी घिस तो ही बंधेगी। इन्हें ले चल। इन्हें कमरे बंद कर दे, फिर भाग जाएंगे। आगे चल। राम राम भाइयों, देख लिया होगा तमने, ये दहेज के लालची, कितनी भाण बेटी, कितना क बलिदान होगा। अरे के चाहिए तमने? कदे तो झोली पसार के न्यू कहो अक हमने सिर्फ बहू चाहिए, और उन बहुआं का कत्ल हो है, उन बहुआं ने रास्ते में बीच में तारो हो, भला कोनी हो किते। अर एक बात और कहूंगा, जब बेटियां की न्यू हत्या रही ना, तो बहू खत्म हो जाएंगी, बहू कोनी रहवे। सृष्टि रचाण आली ये है, बेटियां ने बचा लो और किमे नहीं। जब बेटी बच गई ना, तो या सृष्टि बच जाएगी, और जिन बेटियां का नाश हो गया ना, तो सृष्टि का नाश हो जाएगा। या दहेज की आग कितने घर बर्बाद करे, न्यू बेरा है। और के लेके आए थे जो किमे लेके जावांगे गैल? सब किमे तो उरे रहना है, सब ने इस बात का बेरा है, फिर क्यों हाँ लगा रखी है, किस बात खातर? भाई, हाथ जोड़ूं थारे आगे, दहेज ने बंद कर दो, अर इन बेटियां का मान राख लो, इनकी सिर पर चुंदड़ी तारो ना, सिर ढक दो, ताकि हमारी सृष्टि बची रह जा और हमारे संस्कार भी। इसे के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।